भैया रोज रोज कहवा चलो कुछ बुझेबे ना करेला। सुबेरे नहाल धोना बड़ा स्टाइल में कपड़ा उपड़ा मार सेंट उंट मार के कहाँ जा कुछ बुझेबे ना करेला। कुछ तो गड़बड़ बा। रुको भौजी रुको भौजी आवतड़ी तो पूछा तानी उनकरा से कि भैया रोज जालन कहाँ उनकरा तो पता होई काम हम तो कौन जालन ना। अजी बिटिया क्या भौजी है शीशा के गने फूट गइल ह। अरे हई हमरे से गिर गइल हटे बेरा खरा एकदम घर के नाशे करे खातिर सोच ले भाई ना। ए भौजी का एगो 10 रुपया के शीशा फूटल बता मतलब 10 रुपया के बात भौजी के सेंदर में पानी में नहीं करायला बाहर जाके पहन बड़ा का ड्रेसिंग बाटो वो मैं देखलू त हेत ड्रेसिंग हम बिना लइटिया के ना जानला यही से कहतनी। ए भौजी एगो बात पूछी का सन एक अथु कले नहा भले हम नहा लेतनी मतलब एगो बात ये पूछे करा बोली कहनी कि भैया रोज रोज जालन कहाँ रो तो पता होई ना का भैया के बारे में पूछतन जी भैया हमसे बता के जाई ना मतलब होला ना कि सुनी न पैसा देतनी न रुपया देतनी न घर का राशन पता लिया होतनी कहां जातनी के जानता अच्छा ठीक है कहीं जातन तो पैसा का तनी आज निकल ओइ दिने का निकल बानी आज 3 दिन 4 दिन हो गए अभी घरे ना हुए नी ते सोचे वाली बात बा ना घर के टेंशन लाए के चाहिए ना कुछ गड़बड़ बा भौजी अब भाग जाई दी गड़बड़ बा ना ते को बात सुन ले हम आई कहे कुछ जातनी हम अपनी बहन के हैं ठीक है ना आ जोई हम अकेले रहम अरे सोनी जी आ जोई हो जन्नी तो कह दे ना कि का जानी कहाँ चल गई बड़ी हमके नहीं खे मालूम जानकारी हो रही ना तबो ना तो बताई ठीक तनी जा तनी हो जाए एगो तनी पानो एगो आदमी वो काम करे ना ठीक ना लिया के करवा दे जाए कमा पूजा पाठ करवा दे ना तो इनका तनी मतिया सुधर जाए। हां ये ठीक ना ठीक बा हां ठीक हां जाई ना जा भौजी चल जे हन हमरा डर लागत न कि भौजी के जाते हुए केहू के बोले हन ना इनकरे फिरका में रहो जे केहू के बोले हन तो वीडियो बनाई में भौजी के दिखा दे हम ई है काम करे के बा जाता नहीं बताओ 10 मिनट 15 मिनट हो गए सड़वाइन के घरे बानी पता ना का करत तड़ी सड़वाइन ए सड़वाइन क्या माने कि हम आ गइल बानी माने कि तू नहीं झाड़ू लगावत रहबू माने ध्यान ना देबो हमरी ऊपर हैं घूम के आ गनी ना हां माने कि का करे कहां गो रही केने दलनी तने का गो रही तेरे चटिया पगुलनी हां तलन पे जब इन्होंने दिखाओ का जनवा का सुनो ना बोली क्या बताओ 4-5 दिन हो गए जुकी यार निक लागल है जी गांव में अरे हाँ भाई निक लागल ह टेंशन मत ल 4-5 दिन हो गए जू मेरे रू को ज्यादा शौक हो जाई बात बुझाता ना। हां ई तो बात मैले बा जान जरूरी बा हां कि ना हां ना तो मान लो कि अब सब के जान जी तो पकड़ा जाई जी कि दोनों जना में का चलता सड़वाई ना। हां अब वो 1-2 दिन में आ ही वाला बड़न ठीक है बा कोनो दिक्कत नहीं के सड़वाई हो बोला परसों के गने प्यार कइले रही हमनी का हमरा इतना नहीं याद रहला। अरे हमके याद बाटे जब मान लग हम ही कइले बानी हां आ तू देले बाड़ू सुतल जे एक संगे चाप के कितना आनंद आवत रहे कितना मजा मिलत रहे हां कि ना ऐसा लागत रहे कि हमनी को समुंदर में ढुकल बनी जे ना। हां एकदम अंधेरा रहे कितना आज आप जब शुरू में आइला नहीं आज जब तारी गुफा में ढुकल नहीं वो गुफा में दूगो छेद रहे साला हेमा ढुकी कि हेमा ढुकी पता ना का आ सुनो चाहता हमके ई सब का बकत रही ना पागल लेखा दिन भर। अरे जनोगल तो पागल के कह ए दीदी दादा दीदिया का रे बच्ची अरे हम आइल बनी काम बड़ू स घर छोड़ाई बहुत ही गिरल बड़ा क दिन में का हो गई तुम तो कहते रहो नहीं जाए जाए या साला कोलवे खुल गेल साला अरे बच्ची और तीसरे दिन चल गेल हती हम कहां अब कहां बताइए मत ठीक ना ठीक बा हम नीचे जाते नहीं चलो जा गोला तेन दीदी खुश रह आ गेलो हां यार कोते बन काहे बे कोवटा रहता है भाई कोई आई का था अरे तोरी केवा का रास्ता चला में ना बड़ी बुझाला। हां पता ही ना पैदल बहुत दूर में चले के बाद क्योंकि औरी कुल लइका फेका काम आना सा
कितनी दूरी पर गइल है सन खेले कूदे कोतर ने जन्नी कि एगो काम रहल तो से नहीं हो काल चीज ऐसे नहीं है ना कि जो 3000 रुपया तो के देले रहनी कि तने हमारे अकाउंट में डाल दिए चोरा पचरा के पैसा देता नहीं तो से ना कि 5000 रुपया भी रहले बनी तो उ नहीं खा वो कहनी कहाँ चल गइल बानो ये दीदी उनका क्यों हम करतू तो से कही आज 6 महीना हो गइल आ ना ढंग से बोली ना ढंग से घर में खाना खाया ना उठी बैठी ना सुती बस कहाँ जानी कहाँ उ गायब रहना कहीं कौन बिजनेस करता ना जान तड़ी हुए पैसा जमा करे के नहीं तो बैठा गा तन की आराम करो ये दीदी के कर कोई के हो ये जे जीजा तो हो ये नहीं खा ना उ नहीं खान का तक बोल बड़ा नतिया पापा बोल बन के 2 दिन 3 दिन हो अच्छा सही बोली दो ये गमछा जान तड़ी के कर के कर हमारी पाहुन के है ठीक ना हां ये तो आई हम कहत की जाता नहीं कतो घूम फिर के उनके ये काम रह गइल बटे यार कतन का था घरे का दाल चावल के एनी ओनी घूमते रहता ना कतन के तबीयत खराब बा हुए तारा बुचिया के से जाता नहीं तनी काम बाटे चपला रख दे तनी नहीं तो कौन लड़का लेके चल जिया ठीक ना हाँ, रख। और अलमारी पर रख दे तनी ठीक हाँ जाने मत क्यों नहीं बाड़न न तो बवाले हो जिए दादा हमू पिटाई तनी उठा बा हमार कौन दोस्त बा हमरा घरे आई हाय के रे दीदी देख ले लुकाई हम जाके कहत वन की जाता नहीं लुका जाए आइल घूमे खातिर मन कहत ना वन के लगा तबीयत ढेर खराब बा हम कहले लुका तड़ा काहे जब आगुल था तार वो खराब तबीयत खराब बा हम वो कहला कि कैसे क्या जमा करे करे जुटो के कहीं कहत अरे अजी तो नहीं हो ही तई की खाना से इनका पेट भर अरे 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 बोलो ना गोले ने गाजीपुर गोले ने काम करते गोले के उन्हीं सुनी कहानी तो दे रुको भर देते कहानी सुना ना ये रोज रोज आवेला ना हमसे बैठ के अपन हाँ, तो अरे हवा वाह, खाइले होता- तो रोज रोज आवेला तो हमरा काम आ तो के नहीं बुझाती दिया अरे तो हम कहीं ना कि जा अपना घर अपन बाल बच्चा ना देखबा त कहला नु कि जा तनी रुक जाई रवा की बाल बच्चा के लिए बनो बाल बच्चा भी आइल बनो इनके तो बाल ना हम करे के कहां को जानते हो खाना रोज निकल लेके- यही जरो नत यही तू रहो यही तई में रह रोज रोज आवेला ना हाय लड़की झूठ बोल तड़ी आए हम होने घूमे इने कहू ना अब तू जा अपना घर हम का दिन से कहतनी कि हमरा लड़की की है जाओ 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 त हमरा बहन के छोड़ कर रोज रोज कितना बोलो तो यही रहता हम अबे भइले आधा घंटा भइले आइले गाजीपुर गोले नहीं मारे रहती है हमर काम बहनिया। खातिर हम बीमार बनी 4 दिन से जे हिरल बटे ई हम 4 दिन से देखा देंगे रोज रोज आवेला ना अब बोली 4 दिन से बाड़न कहतनु कि जा तनी तनी दीना पैसा नहीं खे काहे हम देले दी हमर बहनिया 3000 रुपया वो दे दी का हां हमारे तो पैसा तो हो के लगत हम बहनिया जी बेसी तू बिगाड़ तड़ी देखो हमार घर तू बिगाड़ तड़ी हम बिगाड़ तनी तो का करतनी? कहीं कॉलेज आँय? आवत मर के कुकुरे कहीं ना नहीं कर जब कुकुर के पर कोई भी तो खाए भी ना करी मर्द के पर कोई भी तई ना करी अरे बच्चे ई तो बैले बाटे तो अब सोच रहे ना तो जी जाई है ना तो पैसा दे ही और कुछ नहीं कहने का पूछू मार और तब एक बार बुखार छड़े तब चल निकल हमें जाए नहीं आ तो करे ठीक बटे दीदी हम बाद में तो से मिल ठीक ना ठीक अरे मेरे नाती के हुआ के ना कदम पैसा का मत कहले कि रुका तब जी जाओ तब ना दे द चप्पल तब ना जाए दे अब दे ही पैसा पैसा बाजारी लेनी है ओ तोरी गाऊंगा ठीक नहीं का बुझता